अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आवां तव्हांजो मेज़बान मुदस्सिर नज़र बलोच। इबरत टीवी जी आलमी कप 2023 जे हवाले सां स्पेशल ट्रांसमिशन में तव्हांखे भलीकार चवां थो। अॼु असां ॻाल्हि ॿोल कंदासीं भारत ऐं अफ़गानिस्तान जे मुक़ाबले जे हवाले सां। भारत ऐं अफ़गानिस्तान जो मुक़ाबिलो अॼु तमामु अहम सतह ते थींदो, छाकाणि त भारत हिकु त मेज़बान आहे हिन इवेंट जो ऐं उन पहिरें मैच में एक घटि स्कोर ते आउट थियण बावजूदि ऑस्ट्रेलिया ख़िलाफ़ जहिड़ी रीति बाउंस बैक कंदे कामयाबी हासिल कई आहे त भारत ॿियनि टीमनि लाइ बि ख़तरे जी घंटी वॼाए छॾी आहे। वरी जेकॾहिं ॻाल्हि करियूं पंहिंजो भारत जे, हूं बि भारत खे इब्तिदाई तौर ते बि टॉप 4 में ॾिठो, प्रिडिक्शन कई वई ऐं इहा उमेदु ज़ाहिर कई वई आहे त टॉप 4 खां पोइ टॉप 2 में बि अची सघे थी, भारत हिन भेरे टाइटल खटे बि सघे थी। पर जेकॾहिं अॼोके मैच जे हवाले सां ॻाल्हि कयूं त अफ़गानिस्तान जी टीम बि पंहिंजी पहिरीं मैच में बांग्लादेश हथां आउट क्लास थी। सिर्फ़ु 156 रन्सनि जे हदफ़ ते आउट थियण बैदि बि हुननि फाइट बैक कयो ऐं बांग्लादेश जूं 5 विकेटूं हासिल कयूं, जंहिंजे करे इहो चई सघिजे थो त जेको अफ़गानिस्तान जो बॉलिंग अटैक आहे, ख़ासि तौर ते हुन जा स्पिनर आहिनि जेके राशिद खान, मुजीबुर रहमान ऐं मोहम्मद नबी, इहे 3 स्पिनर आहिनि जेके भारतीय टीम खे ॾुखिया पइजी सघनि था। ऐं उनखां पोइ अहम ॻाल्हि इहा आहे त अफ़गानिस्तान जा 3 प्लेयर्स इहे मुसलसल IPL खेॾंदा रहिया आहिनि, जंहिंजे करे उन्हनि खे भारत जे कंडीशन्स, पिचिस ऐं उते जे एटमॉस्फेयर जी चङी रीति ॼाण आहे, जंहिंजे करे इहो चई सघिजे थो त उहा अफ़गानिस्तान जा जेको पेस अटैक ऐं स्पिन अटैक आहे उहो भारतीय बैटिंग लाइ ॾुखियाइयूं पैदा करे सघे थो। भारत लाइ हूं बि उनजो मिडल ऑर्डर जेको आहे उहो ओपनिंग स्टैंड ऐं मिडल ऑर्डर जेको आहे उहो फ्लॉप थियो हो ऑस्ट्रेलिया ख़िलाफ़ु पहिरीं मैच में, ख़ासि तौर ते रोहित शर्मा ऐं ईशान किशन जो जल्दी आउट थियणु, उन बैदि श्रेयस अय्यर जो जल्दी आउट थियणु, इहा थोरो भारतीय कॉम्बिनेशन लाइ पंहिंजो माइनस पॉइंट आहे। उन खां अलावा पंहिंजो हिन जो शुभमन गिल जो जेको आहे अनफिट थियणु बि भारत लाइ थोरो माइनस पॉइंट आहे। बहरहाल इहो चई सघिजे थो त भारत खे हिन मैच में अफ़गानिस्तान ते 80-20 मतिलबु 80 ते भारत हूंदो ऐं अफ़गानिस्तान 20 ते हूंदो, पर अंडर एस्टिमेट अफ़गानिस्तान खे बि नथो करे सघिजे, छाजे करे जो अफ़गानिस्तान अपसेट करण जी पोज़ीशन में आहे। सो अचो त मैच खे इंजॉय था कयूं ऐं ॾिसूं था त भारत ऐं अफ़गानिस्तान जो मुक़ाबिलो कीअं थो थिए। तेसिताईं पंहिंजे मेज़बान मुदस्सिर नज़र बलोच खे ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।